जय जोहार जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हव मोर मितान चैनल। संगवारी हो, मोर मितान चैनल के जो टीम है, जो है बस्तर संभाग में आए हुए हैं। बस्तर संभाग के ये जो मोर पीछे में देखत हो आप मन हा, चित्रकोट जलप्रपात है। ये हा चित्रकोट जलप्रपात के नाम से जाने जाथे। ये पूरा जो है, यदि हमन बात करन छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ के बाहर भी एक अलग पहचान है ये जलप्रपात के। संगवारी हो, मैं यदि बात करंव तो काफ़ी जो है एक ये जो जलप्रपात है, एकर यदि हमन बात करन प्रमुख विशेषता के, तो एकर जो ऊंचाई है लगभग 90 फीट से जो है पानी है जो है गिरथे, और ये जो है इंद्रावती जो नदी है वहाँ से बहथे है। इंद्रधनुष के आकार के जो एक मनोरम जो दृश्य नजर आथे, तो ये जो है जलप्रपात में आए हमन चित्रकोट जलप्रपात, ये एखर बारे में आप मन ला बता देना चाहत हूँ। बस्तर संभाग के, छत्तीसगढ़ के बस्तर संभाग के जो है बस्तर जिला, और बस्तर जिला से जो है के जो क्षेत्र में पड़थे लोहंडीगुड़ा जो है थाना हरे, जगदलपुर शहर से लगभग 40 किलोमीटर के दूरी में ये चित्रकोट जलप्रपात है। और यहाँ देख सकते हो आप मन हा, मोर कैमरामैन ला एक बार बोलना चाहूँ कि एक बार पूरा नज़ारा दिखातिस। और दूर दूर से यहाँ जो है पर्यटक मन हा जो है ये जो नज़ारा ला जो है देखे बर आथे, बस्तर के जो जलप्रपात है ओला देखे बर आथे। और यदि हमन बात करन तो कुछ कुछ जो पर्यटक मन आए हैं ओखर मन से भी बात करबो, कहाँ ला आए हैं और का लगत हे मन ला आए के बाद। तो हमारे साथ में भैया भी है, ओखर संग गोठ बात करबो। भैया, आप मन के नाम का है और कहाँ ला आए हो? क्रांति दुबे, मैं बालोद जिला से, यहाँ बालोद से आया हूँ। यहाँ के जो प्रदर्शनी है बस्तर ये तरफ के, बहुत बढ़िया है। तरफ की जो चित्रकूट है बस्तर ये के बहुत बढ़िया लगिस हे। लेकिन तो बहुत दूर दूर से यार बहुत आए यहाँ अपन आदमी, बहुत जने आए से बढ़िया लगिस हे यहाँ तक। तो यहाँ अउ आ चुके हो कि पहली बार आए हो आप मन? ये अपन दूसरा बार ही है, पहली से वो आ गए ना अपन, ये दूसरा बार ही है। बहुत बढ़िया लगिस हे घूमने, पर्यटन स्थल बहुत बढ़िया है ये, अच्छा है ये घूमने के, बढ़िया है। जी जी, तो आप मन पूरा फैमिली के साथ आए हो कि संगवारी मन के संग? ये हम संगवारी साथ आन हमर। जी जी। तो देख सकते हो संगवारी हो, काफ़ी जो है यहाँ आए के बाद अपन जो है काफ़ी अच्छा जो है सुकून महसूस करत, अच्छा महसूस करत है। भैया बताइन हे, ओखर मन संग गोठ बात करें। हमारे बीच में अउ भैया है, आप मन के का नाम है और कहाँ ला आए हो? राजेंद्र कुमार साहू, भिलाई से। भिलाई से हो, भिलाई तो हमू मन आए हन। हाँ। तो यहाँ आ कैसे लगत हे आप मन ला, ये जो जलप्रपात ला देखत हो? बहुत अच्छा लगा। पहली बार आए हो कि अउ आ चुके हो? पहले बार, पहले बार। अच्छा, और कहाँ कहाँ घूमे हो ये बस्तर में आए हो तो? अभी और गे रहेन हमन हा। जी। दंतेवाड़ा। अच्छा, तो पूरा भिलाई से, पूरा परिवार से ही सब आए हो आप मन? हाँ। ठीक है। ठीक, 3 दिन के दौरा में हन। जी जी। तो बहुत अच्छा लगिस। जी जी, आप मन देख सकत हो संगवारी हो, यहाँ जो है काफ़ी जो है यहाँ आके जो है पर्यटक मन ला एक अद्भुत जो है नज़ारा देखे बर मिलत हे। काफ़ी संख्या में आए हुए हैं यहाँ। यदि हमन बात करन, हमर बीच में अउ भाई है, वो गोठ बात करही हमर बीच में। भाई, आप मन आओ, आप मन कहाँ ला हो, का नाम है? मोर नाम मनोज साहू है और हमन आहन आज चित्रकूट, और चित्रकूट के बहुत अच्छा नज़ारा हमन ला देखे ल मिलत हे भाई दिलीप देवांगन जी के साथ में, और बहुत मज़ा आत हे। पहली बात तो ये जो ये दूध जैसे फव्वारा उड़त हे, ओला देख के बहुत ही अच्छा मज़ा आत हे। जी जी, पहली बार आए हो कि अउ आ चुके हो? पहली बार आए हूँ और मोला बहुत मज़ा आत हे, बहुत ज़्यादा एंजॉय करत हूँ। तो बहुत बहुत धन्यवाद और आनंद लो आप मन हा ये जलप्रपात के। हमारे बीच में बहुत जन आए हैं, दूर दूर से आए हुए हैं, आप मन ला दिखाना चाहत हूँ मैं हा, और उखर मन सन भी हमन गोठ बात करबो। मोर कैमरामैन ला बोलना चाहूँ कि थोड़ा ये तरफ के नज़ारा भी अपन कैमरा में कैद करे के कोशिश करे। दाई, का नाम है? का बा? कहाँ ला हो देखे बर? हमन हा? हाँ? केसरा। केसरा। पहली बार आए हो कि अउ आ चुके हो यहाँ? पहली बार आ। आ कैसे लगत हे यहाँ? आए के बाद कैसे लगत हे? बने लगत हे। बने लगत हे। ऐसा वो नज़ारा एक आध घाव देखे रहो कहीं? हाँ। पहली बार देखत हो ऐसा? हाँ, हाँ, हाँ। देख सकत हो यहाँ जो है दाई काफ़ी खुश है। यहाँ आए के बाद जो है वो मतलब एक अलग जो है खुशी मिलत हे, ये जो जलप्रपात ला देखत हे। और भैया है, भैया आप मन के नाम और कहाँ ला हो भैया? मैं केसरा से हूँ, पाटन ब्लॉक से। पाटन ब्लॉक से। हाँ। तो यहाँ आए के बाद कैसे लगत, कैसे टाइप के, ऐसा टाइप के जलप्रपात अउ कभी देखे रहो आप मन हा? हाँ, पहले एक बार है तो एकर से ज़्यादा रहिस हे, ए साल कम है। अच्छा, ये साल कम है। हाँ। पानी कम गिरे, बारिश कम पानी, हाँ, बारिश ए साल होई नहीं, ओकर वजह से कम है। जी जी। और नहीं तो बहुत ज़्यादा रहिस हे एकर से पिछले साल। जी जी जी। हाँ। तो पूरा परिवार के साथ आए हो? हाँ, पूरा घूमे ला आना हो। जी जी, तो पूरा बस्तर के जो है पर्यटक स्थल आप मतलब जो है घूमना है अभी मान हाँ, हाँ, हाँ। जी जी, देख सकत हो संगवारी हो आप मन हा, काफ़ी जो है वाकई में ये जो नज़ारा ला हर कोई देखना चाहत हे, काबर कि ये जो बस्तर के जो चित्रकूट ये जो जलप्रपात है अपन आप में एक ऐतिहासिक है और नज़ारा ही कुछ ऐसे है कि आदमी मन ह जो है यहाँ आए बर अपन आप ला रोक नहीं सके। एक बार कैमरामैन दिखातिस हमर पूरा नज़ारा ला, अपन कैमरा में कैद करे कोशिश करतिस। कैमरामैन जय कंवर भाई, मैं बोलना चाहूँ काफ़ी जो है एक माहौल है, शांति के माहौल है, एक नज़ारा के यदि बात करें, प्रकृति के जो खूबसूरत जो नज़ारा है, आप मन ला यहाँ देखे बर मिलही। बहुत सुंदर, अद्भुत, अविश्वसनीय का यदि बात करन, भैया मन ला देख सकत हो, सेल्फी लेवत हे। ये जो पल है, ये जो ऐसन जो पल है, ओला हर कोई अपन कैमरा में कैद करे के कोशिश करथे। भैया, आप मन कहाँ ला हो भैया, नाम का है? लोकल है भैया। अच्छा, यहाँ के लोकल हो आप मन ह। तो यहाँ तो आप मन के आना जाना लगा रहा था। हाँ। जी, जी। यदि बात करन, आप मन यहाँ के हरो, स्थानीय हरो, कैसे टाइप के जो जलप्रपात है, एकर बारे में कुछ विशेषता हमर दर्शक मन ला बताहू कुछ ये जलप्रपात के बारे में। ये जलप्रपात के बारे में, ये चित्रकूट है। ये चित्रकूट है। यहाँ पर्यटन स्थल बहुत बढ़िया है। और अभी बारिश का मौसम है, तो पानी का जल स्तर बढ़ जाता है। हाँ। तो यहाँ पर्यटन बहुत दूर दूर से भी आते हैं नज़ारा देखने के लिए यहाँ का। जी, जी। चित्रकूट के नाम के बारे में बताइए आप, कैसा है यहाँ नाम पड़ा, इसके बारे में कुछ जानकारी होगा तो। मतलब इतना जानकारी नहीं है अपन को। और जो है चित्रकूट एक पहले से ही जो बना हुआ है, प्रकृति का देन है। जी, जी। तो उसी कारण यहाँ का जो है वातावरण, जंगल झाड़ी है, पानी, पहले झरना बहती थी, उसी कारण ये गड्ढा हो गया और इसका नाम चित्रकूट करके। जी, जी। तो ये जो चित्रकूट गांव है, यहाँ गांव भी है? एक गांव तो एक गांव है, हाँ, हाँ। पहले तो नहीं था। हाँ, हाँ। एक छोटा सा गांव था चित्रकूट करके नाम, तो इसको जलप्रपात करके, चित्रकूट जलप्रपात करके रख दिए। जी, जी। यहाँ प्रमुख रूप से यदि बात करें हम, तो कौन सी फसल ज़्यादा होती है इस इलाके में? धान की खेती ज़्यादा। धान की खेती ज़्यादा होती है। धान की होती है और मक्का तो कमाते हैं लोग। हाँ, हाँ। पहाड़ी क्षेत्र है, मक्का लगाते हैं जंगल पहाड़ में और खेत में धान की फसल। जी, जी। यहाँ हर दिन जो है लगभग कितने संख्या में आते हैं पर्यटक, आपका अनुमान क्या कहता है, अनुभव? यहाँ तो 200-300 लोग से ज़्यादा ही आते हैं हर रोज़। अभी लॉकडाउन था, उसके वजह से तो हम बंद था, अभी चालू हो गया तो आ रहे हैं पर्यटन बाहर बाहर से। जी, जी। बहुत दूर दूर से आते हैं, अपना रायपुर, अपना राजनांदगांव। चलिए ठीक है, बहुत बहुत धन्यवाद भैया। देख सकते हैं संगवारी हो, भैया ला जो है दरअसल ये यहाँ जो इधर अपने जो भाषा है, हल्बी गोंडी ऐसे टाइप के जो है भाषा चलथे, स्थानीय भाषा, तो एमन जो छत्तीसगढ़ी ला समझे में थोड़ा दिक्कत आथे, तेखर सेती मोला हिंदी बोलना पड़िस हे। तो संगवारी हो, ये दिन है बस्तर के जो है चित्रकूट के जो है जलप्रपात के नज़ारा आप मन ला दिखाए हन हमर ये छोटे से वीडियो के माध्यम से। तो कैसे लगिस हे हमर ये वीडियो, आप मन जरूर कमेंट करके बताहू। ये वीडियो ज़्यादा से ज़्यादा लाइक करहू, शेयर करहू। चैनल में यदि नवा हो तो मोर मितान के यूट्यूब चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लूहू। फेसबुक में देखा तो मोर मितान के फेसबुक पेज ला लाइक कर लेना है, फॉलो कर लेना है। मैं दिलीप कुमार, कैमरामैन जय कंवर भाई के साथ बस्तर चित्रकूट। जय जोहार, जय छत्तीसगढ़।